एक मेरे गुरुजी गाया करते, ये भी मैंने दोबारा नहीं सुनी, एक ही भजन में मैंने सुनी है। ये जगदेव वीरमती में लगा रखा गिरवर सिंह ने। अब ये था के वीरमती को धोखा दे के वो वेश्या थी, वो अपने कोठे पर लेगी, जबकि जगदेव न्यू कह के गया था कि मन्ने इस तळा पर बैठी पाइए, या मैं जाता हूँ सवारी लावण खातर, और मैं जब तक ना आऊँ तब तक पीपल के नीचे बैठी रहिए। वो गई, जब वहां वो वेश्या का कोठा मिला, तो पहले तो उसने उसको समझाई, इतने वो एक बदमाश को बुला ल्याई, लाल सिंह को। लाल सिंह का और वेश्या का दोनों का सिर काट के उसने सड़क पर फेंक दिया नीचे गलियार में। तो पूरी पुलिस कट्ठी होगी, जो बोला, "भाई, ये कोई हत्यारण है रे, उसको पकड़ो, मारो।" जब वो जगदेव तो सवारी लावता फिरे था, वो पुलिस कट्ठी होगी। अब जो भी पुलिस वाला चढ़े ऊपर उसने पकड़न खातर, उसका सिर काट दे, वो चढ़े ना तो धड़ तो ऊपर रह जा, सिर नीचे आवे। तो वहां का दे रखा था एक वृत्तांत कवि गिरवर सिंह। बैठ गई रे झांकी में, इसी तरह से गाया करते पंडित जी। बैठ गई झांकी में, तेरी कर मैं लिया रे कटार, बैठ गई झांकी में। भाई सारी पुलिस इकट्ठी होगी, अफसर ओहदेदार, सारी पुलिस इकट्ठी होगी, अफसर ओहदेदार। जो कोई पकड़न को चढ़ता, उसे न देती मार, बैठ गई झांकी में। ये पहली बार एक ही रागनी में मैंने सुनी है और एक ही माणस के पास सुनी है, गुरु जी के पास। भाई नर नारी कट्ठे होगे, देखे थे बीच बाजार। कोई कह मारो इसने, कोई कह करो गिरफ्तारी, बैठ गई झांकी में। अब वो जगदेव वहां ल्यावण खातर उसने गया, जब उठे कुछ नहीं पाया, लीक पाई रथ की, बोले, "वो तो गई, ले गया कोई राज मेरी प्यारी, गर्दिश में गर्दिश आए लगी हमारी।" वो भी टोहता टोहता वो रोला माच रहा था। अब मैं अपनी जिंदगी खोऊंगा, अब मैं अपनी जिंदगी खोऊंगा, लेकिन पहले टोहूंगा नगरी सारी, पहले टोहूंगा जरूर। जब वो भीड़ में खड़ा दिख्या ना, जब वो खड़ा होया आलम में देख्या जब जगदेव कंवार, पति पति कह रोवण लागी, नौ नौ आंसू डार बैठ गी झांकी में। वो पति पति की आवाज लगाई नी, जब वो जगदेव भीड़ ने चीरता अर वो ऊपर चढ़न लग गया जीने में, बोला, "अरे कित जा भाई, वो जाती मारेगी।" बोला, "भाई कोई बात ना।" जब वो ऊपर गया, बोला, "मैं तेरे न्यू कह गया था, पीपल के नीचे बैठी पाइए, तो तू यहां कैसे आई?" जो देवी सिंह के आपस में पति पति की आवाज सुनी थी जब जगदेव कंवार, गिरवर सिंह के आपस में जब होगी आंखें चार, बैठ गी झांकी में। यहां ये एक ही बार सुनी है मन्ने, ना तो और किसी कविता में मिली और एक ये थी। तो